जय हो जय हो जटा करा के मैं कवा एक बार खूब प्रेम से बोलती शिव शंकर भगवान की। एक बार खूब प्रेम से बोलती राजा रामचंद्र भगवान की। एक बार प्रेम से बोले संहतिया बोल दयाद सकती संतोषी मैया की। बड़ी घबराहट में बड़े लोग हम अपने सुधारे में लगे में तले बाई में हो गई भड़ा बाई में होई लोग खड़ा होकर तो बाई में हो जाए। हां पूजा पाठ हो पूजा तने शांति से कइल जाला। अखंड मंडलाकारं व्याप्तेन चराचरं अखंड मंडलाकारं व्याप्तेन चराचरं तत्पदं दर्शितं तस्मै श्री गुरुवे नमः। श्यामल कोमलांगम सीता समारोपित वाम भागम मानव महासायक चारु चापम नमामि रामम रघुवंशनाथम। भरपूर गौरम करुणावतारम संसार सारं भुजगेन्द्रहारम। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारं भुजगेन्द्रहारम। सदा वसंतम हृदयारविंदे भवं भवानी सहितम। एकरे के कदो वंदना कहल जाला सचहु वंदना हो न जी। तो वंदना ते वंदना कइले त रातो भर वंदना होई हमने के कुशलय से सेवा करे खातिर आई हमारे गुरु गौ बंगाल घाट टाइगर हमारे गुरु महाराज कैसे कहत रहनी केकरा बारे में भगवान गणेश के बारे में। कैसे गणेश स्वयं को बताओ तक 27 गणेश जी बानी। अगर 27 जना कह के बुलाओ तो कोई दिन रात ना कोई जग में बीत जाई। लेकिन हमने के कुछ सेवा करे के बा टेलर मॉडल में वंदना गा के सेवा में घुसे के बा। भैया लोग ठंड के समय में खाड़ बानी एकरा के हमने के ध्यान देवा के बा। तो गौरी के ललेश रौरा बानी गणेश जी और लीन सनरी गणेश पियर पियर धोती राउर पियरे जनबुआ सवा चले लबरारे से तो कर के मन सूद हमारा महफिल में प्रवेश करे। काहे की रौर रहनी सरदा और शेष हर तो व्यासो
गणेश आयो ही भगवान गणेश के दरबार में हाजरी लगावल जाओ तनका से हो हम पुरान व्यास बनी पुराने धन से सेवा रही समय समय पर नहीं को होत रही तनका पूजा में अगुताई में मत सब है तनका पूजा में 2-4 गो लय होई जवन जगह के चीज होई में जगह ना होई लेकिन बड़ी पुराने को हमारे गुरु जी गावत रही भक्त बड़ा भाव से भगवान गणेश के बुलावले काहे बुलावले जब ना जगह पर उपस्थित बनी अरे रौरा तो लोग उपस्थित बनी हमनी के आज उपस्थित भइल बनी तो हम एजा के जितना विघ्न बाधा में ओकरा को शांत करे खातिर भगवान गणेश के बुलावत नहीं हे भगवान गणेश यही जौना श्रद्धा से जौना प्रेम से जौना मन तन से गांव के लोग समाज के लोग मंदिर बना के मूर्ति के प्राण प्रतिष्ठा के आज कईल में कोनो प्रकार का आज मंगल कार्यक्रम हो रहल बा में कोनो प्रकार के विघ्न बाधा उत्पन्न मत होखो एकरा के 12 घंटा खातिर शांत कर दीजिए हमने के दोनों भाई मिलकर वो कुछ सेवा कर दी भक्त कहले का कहले देखो परुआ बैल मत होखो लोग जोते वाला बैल होखो तो हरवाही खत्म अब तो ट्रैक्टर से काम सब होता लेकिन तो वही समय के बैल हम लोग हमरा बुझा गई तेज रहो जमाना एडवांस भागता ये से भक्त कहता हे गणनायक विघ्न विनायक अरे सूफ बनाउर आग राउर किराऊ पूजा होला कैलेंडर में देखले होखो एक तरफ माता सरस्वती एक तरफ माता लक्ष्मी जी बीच में भगवान विराजमान बने भगवान गणेश जी विराजमान बने का है भगवान गणेश जहाँ जाइले अपने साथे दोनों माता लोग के लेके साथ में जाइले लक्ष्मी के मतलब संपदा रुपया पैसा धन दौलत सरस्वती के मतलब ज्ञान बुद्धि विवेक विद्या गणेश के मतलब मंगल ये तीनों जगह तीनों चीज जब ना जगह पर उपस्थित हो जाए कोनो चीज के कमी रह जाए ये से भगवान गणेश के आई जब मंगल की कामना करवाई से भक्त अरे सूफ बनाउर आग राउर काहे दूना महिला चल गई पूजा होला कहे कि तू न मैया भगवान गणेश के बारे में क्या बतावे के बा भगवान गणेश जी के अनेकों वहाँ के व्यवस्था बा न जी विद्वान लोग बतावल न जी लेकिन सुने के मिलता बड़ी बड़ व्यास लोग आज ले गणेश जी के शंकर भगवान के लड़का साबित हो लोग ढेर लोग का मुँह से सुननी तो गणेश जी भगवान गणेश जी शंकर भगवान के लड़का बाड़े लेकिन भैया हमारा नाम उजाला जो गणेश जी शंकर भगवान के लड़का बाड़े
ऐसे के माता याद शक्ति गौरी अपना शरीर के मैल से एगो सुंदर बालक के उत्पत्ति कैले जेकर नाम गुण निधि परल। शंकर भगवान को हसिया गई घर में प्रवेश करे लगनी। माता जो ने घड़ी स्थापना कैली जना घड़ी जन्म दिहली ओ घड़ी हाथ में एगो धर्म दंडी धरा देले रहली आ कहली जे घर में केहू के मत आवे दियो हमरा नहान करे के बा। गणेश जी गेट पर पहरा देत रहली। शंकर भगवान आ गइले जाए लगले रोक देले। बाबा कहले जी कौन घर है हमरे घर में हमरे पर ई रंगबाजी दिखावता है। कहले जे के हवा कहले जे हम के है ओसे मतलब नहीं के रौरा अस्पताल बनले कहां घुसत तानी। कहले जे हमार घर हो राउर घर हो चाहे कुछ हो तो कहा हमर माई स्नान करत रही आदेश बा के होके नहीं खे जाए देवे के आदेश बा तो नहीं खे जाए के। शंकर भगवान कहले जे बड़ा गड़बड़ बुझाता है जे लड़का हो के ढिठाई कइले बा बड़ी ढिठाई बतियावता रहे ना बूढ़ आदमी के। अच्छा चलो तारा लोग के मन बता धो लेता ए बाबूया शंकर भगवान बड़ियारी कइले ना जाए दिहले तो बाबा का क्रोध आ गई त्रिशूल चला दिहले मुड़ी खंडित हो गई। घड़ी मुड़ी खंडित भइलो घड़ी वो बालक का मुख से शब्द निकलल माई स्नान करतली। प्राक्ष ने अपन वस्त्र बदल के बाहर आकर देखतरी तो धर कहीं मुड़ी कहीं बबुआ के मुड़ी के गोद में उठा ली हली कहले के हमरा लइका के बद कइल। मां शब्द जब घड़ी मां कहले माई अपना शक्ति से उत्पन्न कइले रहली मां जब कहले तौनी घड़ी पुत्र रूप में स्वीकार कर ले। ऐसे माता आदि शक्ति गौरी के लइका मानल गइल बा। शंकर भगवान के असली लइका तो कार्तिकेय जी स्कंद भगवान कार्तिक जी जेकरा के कुमार कहल जाला। असली सब बात आगे में होई वंदना के समय में बेसी बात ना बनावल जाला ना जी। लमहर पेट में से लंबोदर जी कहाइले शंकर भगवान के मय गण के नायक बारे से गणनायक जी कहाइले आदि शक्ति गौरी के शक्ति बारे से गणपति जी कहाइले ना जी। तो वही भगवान गणेश से भक्त कहले का कहले अरे तो हथिया खार बारे हमरा बड़ा अच्छा लगे। अच्छा लोग बुजुर्ग आदमी ठंड में खार बाने बैठाई सब बैठाई है भैया लोग खार बाने रवा लोग अच्छा हमने के देखल काहे के रौरा बानी तो हमने के बानी रौरा नहीं खी तो हम नहीं खी हम रौरा सेवा में नुआई हां महाराज रौरा रहबे ना करो तो हमने के गाना बजन सुना जैसे कृपा करी हमारे हाथ जोड़े रही अरे पंचायत घर में सात रंग के अलग अलग इंडिकेट हो। हरा रंग जौन बा एकदम हरा रंग कहीं रुक नहीं थे सकत यानी लाइन क्लियर हो। काला रंग जौन बा पाप के प्रतीक हो। लाल रंग खतरा के प्रतीक हो। लेकिन ये सब रंग में शुभ रंग पीला रंग हो। पीला रंग जौन बा भैया के शुभ नाम का पड़ी। अच्छा भैया माँ दुर्गा रथ प्रोपराइटर बने बंकेरा माँ दुर्गा रथ बभन गावा भैया के तरफ से बहुत बहुत आशीर्वाद स्वरूप पुरस्कार आई हार्दिक हार्दिक अभिनंदन भगवान से कामना करे कि दुर्गा रथ एकदम भागा धक चलत रहो का कहले बने लॉकडाउन लागल लेकिन वो लोग को कोनो दिक्कत नहीं के बैंड पार्टी वाला लोग आ डीजे वाला के हालत खराब सात रंग में हरी पीला रंग जौन भाई लोग अपन
स्थान रखेला मंगल के कार्यक्रम में पियर रंग जो अलग अपन स्थान बता देवेला ये रंग भगवान गणेश के सात रंगवा में देवता